हाँ, मितान। सीताराम, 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 जोहार, जोहार, मितान। जोहार, जोहार। सब बने, बने? सब बने, बने। बहुत दिन में दिखाई दिया। बहुत दिन में दिखत हूँ, एखर नाम से अपन मैं टूरी खोजे जात हूँ। अइसे का? मतलब आसो बारात जाए के चक्कर हे? नहीं ले लेगो बारात मितान। अइसे का? गरीब आदमी हूँ। तो मितान उतान कर लेगिहा त तो बनही। मितान कर लेगे हूँ, तू मितान कर लेगे हूँ। हाँ। सब मितान के लेगे हूँ। बहुत झन मोर मितान हे। अब मैं हर तोला करिया तो कहि सकत हूँ, मितान के तो हम नाव नहीं लिए नहीं, नहीं, मितान के नाव नहीं लेकिन तू करिया कहि लेवा। अहे, गाँव भर के मोका आदमी करिया, करिया कहत। करियच कहे ल परही। करियच कहत मोका। अब हो सकत हे अभी नवा बिहाव करे जात हूँ। हाँ। मोर सुवारी तक करिया कही। गाँव भर के करिया कहत तो वो करिया कही। करिया नाम नहीं लेकिन। तो? वो करिया कहिथे। तो तुम्हार का नाम हे? ओरिजिनल नाम। लेवा तो मितान, तो करिया कही। तो हाँ। सुना ना। बतावा। अभी मैं जहाँ लड़की देखे बर बिहाव। अइसे का? मतलब बारात जाए के चांस हवय। बारात जाए के चांस हवय, लेकिन एक बात हे, बारात में लेगे हूँ, चार कंडीशन लेगे बारात। बतावा ना का? सियान मन के लेगे हूँ। तो दारू नहीं देऊँ। ठीक हे, अउ एक डीजे नहीं लगाऊँ। दू कंडीशन। अउ निजी निजी के नहीं लेगाऊँ। बड़ा फांदा। दूर वाला के लेगे हूँ। इलाहाबाद के संगी, ऑस्ट्रेलिया के संगी, सब करी। चला, चला। बड़ा पहुँच हे करिया आपो मन के। करिया। ए। का मोहनी डारे मोला। तोर मुँह आगी लगे। एक कान पप्पी, हाँसत देरी नहीं, तुरंत पप्पी फेंकत हे। काय? तोला लाज लगथे? लाज लगथे, कइसे प्यार करते हो? बात सही। फिर? अभी, अभी, अभी चीज रखे रहे हन। देखा, नहीं रखे, छीन ना। तोर बर लेके चीज। बहुत प्यार करता लेकिन। तोला कुछ समझ में आथे कि नहीं आए? अरे, बिहाव करिहौं, बिहाव के सीजन चलत हे, बिहाव करिहौं कि कहत हूँ मैं। अई, मैं 14 साल के लड़की ही, तैं का मोर में बिहाव करबे? मैं जानत हूँ, तैं जानत हस। वो अगला आदमी नहीं जाना। बैंड बाजा वाला नहीं जाना, डीजे वाला नहीं जाना है। वो भात परोसे में नहीं जाना है। वो केटरिंग वाला में, कुछ भी वाला में बना के नहीं जाना है। तो बिहाव तो करना है। ठीक है? अउ तैं मोर बिहाव कर। ये दादा, छोड़ ना, कोनो देखी चिल्लाही। अरे, बाबू चिल्लाए। चिल्लाही। छोड़ ना। सुन, नहीं चिल्लाए ना, अरे, नहीं चिल्लाए ना। मार खाहूँ। छोड़ ना, हाथ ला। सुन ना। अरे, माँ कसम। ऐसे गंदा लग रहा है। ते हनी ही ऐसे में नहीं सुधरा। तो थारू, तोर मुँह आगी लगे। अरे, कसम ही जान। हाँ? ये का है? कुछ नहीं यार, सब हमर प्यार मोहब्बत की बात चलत हे। मैं तो लड़की देखे जात रहे ना, ये लंका चलत हे। लड़की देखत हूँ, ओती के रिजेक्ट कर दिस। बड़ा ऐसे ऐसे मितान हे जी। अभी, अभी खत्म होती बात। ऐसे का? अब हम इसने कोई लड़ाई झंझट वाला बात नहीं मितान। आनो? एला लेके जा, एकर दिमाग खराब हो गया। अरे, सुन लेते हैं, कुछ सुनो ना बात है का? ये तो लड़की देखे जावइया रही। ये रोगहा भर। अरे सुन। काई बहिनी नहीं है। रद्दा में देखे यहाँ छेड़ा थे रद्दा देख मैं आन के नोनी बाबू ला नहीं देखा वो। आन के नोनी बाबू ला उसने गलत नजर रखना तबे ही नहीं काखर नोनी बाबू हरो। मैं अपन दाई ददा के नोनी बाबू। बाबू तो वही सुनो हच। त मैं आन के नोनी हरो ना। है ना? आन के नोनी अस, त मैं अपन सुवारी बनाहूँ। देख, तीन घर में गयो देखे, एक यहाँ शरबत पियाइस, एक यहाँ लाल चाय, एक यहाँ दूध वाला चाय। मोला दूध पसंद है। मैं कहूँ, दूध पसंद है, दूध वाला चाय पीता हूँ मितान का गाढ़ा वाला दूध पसंद है। पसंद है मितान, ये चूचा था। हाँ। तब मैं जान डरे, हमर घर बाबू ह पोसे हे बा छेरी, तेला ये ह देख डरे हे। छेरिया के दूध तो मोका फेवरेट है वो। फेवरेट है खर, एक गाढ़ा वाला दूध चाहिए। मैं घर में गयो, शरबत वाला शरबत दिहिस। मैं का जानत शरबत के, मुँह आँखी धो के आ। चटचट लगिस, मैं कहे, "तो चटचट हे का?" मैं कहे, "ए जोजवा, शरबत का थे, या मोके जोजवा के दिए।" मैं जोजवा न हो। शरबत पानी मुँह धो दिए। मुँह धो दिए, मैं जानत थोड़े, मैं शरबत पानी के का। गाढ़ा वाला दूध रहता, मितान। रहता काम। शरबत पानी मुँह आँखी धो दियो मितान में। ये अलहन कर दिया मितान, बड़ा अलहन हो गए। मैं सोची ये रिश्ता करना बेकार है। वो लाल चाय यहाँ गए। वहाँ का हो? लाल चाय। मैं करिया हूँ। मोका लाल चाय के करिया चाय पियात रहिस। ऐसे का? वो पूरा करिया दिखत रहिस करिया मितान। के करिया चाय का दे मोका करिया पसंद नहीं है। करिया पसंद नहीं है मोका बिल्कुल। एखर नाम से रूप अपनी मंगवाया था। ऐसे का? हो सकत है तो एक आध ठी किडनी आओ बेचे, बेचे हो, लेकिन गोरिया नहीं। गोरिया नहीं। तो दूध वाले यहाँ दूध सिरागे कहत हे, या हमर पार ये तो दूध सिरागे। गाढ़ा दूध के चक्कर में तय गए रहे। मैं कहूँ, ये तो अब तो दूध सूत के तो अपन रख, मैं नहीं। बड़ा अलहन हो गए मितान। तीन घर इसने कर दिस। एक घर भेंट डारे रास्ता में दे। ऐसे का? मैं सोचे घर में बात नहीं बनत हे, रास्ता में बनाओ। आँखी का नंधियार। त तोला आन कोनो नहीं मिलिस हवे? अतका बड़े संसार हे, सगली संसार में कई लड़की होही। मितान कना पूछ ले वो, मितान कना पूछ। देख मोर मितान के मैं कोनो को प्यार करथंव ना, कम करथंव कम, कुंटल कुंटल भाव। जेन कहिबे तेन लेके आहूं, तोर पैसा। त तोर मुंह म आगी लगाए, ते मोर पैसा में ते मुही ल कुछु चीज ला धराबे, त का मतलब के तोर प्यार, इश्क, मोहब्बती, अइसना मोला कतको मोहब्बत, मोहब्बती दिखाई मिलथे। ए हरे रे छेरिया के दूध के ताकत हे। हाँ? अभी ऐसे बात हे ना वो। चल, मैं अपन पैसा में तोर मंगाहूं, ते लेके आबे। ते ह अपन पैसा देबे, अउ मैं ह लेके आहूं। हाँ। त मैं तो घर ले बाहिर नहीं निकलों, का चीज ला? त फिर कैसे ते बात आज फंस गई मेरे अंदर? हाँ? अउ तैं कहिबे त मैं जेन पाहूं तेन लेके आहूं। तहीं मंगवा लेबे ना मितान ला। मैं मोर पैसा त ते ह अपन पैसा खर्चा करना। चुपिया मितान, सुना मितान। अउ मोर बर लेके आना। ठीक है मितान। तो मितान, अरे मितान, अरे तो मितान। देख बतात हूँ, मैं अपन पैसा देहूँ, त एक तो दारू लेके आबे भट्टी में जाके। नहीं जाऊँ मैं भट्टी। तैं मोका दे 100 रुपया, मैं तेरे को लेके आऊँ दारू भट्टी। का कहे हूँ? तोर पैसा में मैं सब चीज लेके आहूँ। चखनो लेके आहूँ, दारू लेके आहूँ। मितान, बतावा। मैं लफर चफर बात नहीं करूँ, है ना? अब तू आए हा, तू रिश्ता वाला बात कर दे। देखा, अब मार खाए के तो आदत परी गई हो। दू चटकन तो लगाई दी है। पर बिहाव के बाद आराम से मारत रहिबे। दू, चार, एक, दू, जो भी होए। घर के बात है, घर में। ये पागल है, तो इसे रखे ना। तुमन ह घर डहन आहू, अउ नहीं आहू तो बाबू कना रस्ता में निपट लेना, बात कर लेना। मैं ह जात हों, बाबू मोला मारही। बन जाना मोर मितान के मितानिन, एमा अउ का हे, तोरेच मन ते ह। आजकल के सियान मन नहीं जाने, लइकने मन के मन ह माने। भक्कम हो, भक्कम। पूरा जेन सामान छेरिया हे, तेल लेके। अरे छेरिया वाला बात कर, बोकरो तक हे भाई। पोठ पोठ खरसी। अच्छा, त मोला खरसी बोकरा ला चराल जाना हे। चराल झन जाबे, चराल मस्त दूध खाबे, मोटाबे एकदम। हे, झुकी असन हो गए एकदम। कहीं नहीं, हम अभी देखते शरीर में मांस हवा एको दाना। हम लइका त लइका कस नहीं रहिबोन। ये देख, कोलिहा कस दूध पी के मोटा हे। जा। चार ठी सूरा तक। त सूरा ल कोन पोसथे? दूध नहीं देवे। नहीं देथे दूध। दे है ना बिहाव में। ट्राई करे मत मितान। बिहाव में ना बांच दे है तो खाए। बहुत ट्राई करे। दे है। ऐसे नहीं देवे। दूध नहीं देथे। तुम्हार बात है मोर समझ से बाहर। सुन, ले जल्दी। मैं अपन घर के मैं खुद सियान हूँ। मैं ही नौजवान हूँ। आई। वही लइका। मैं ही महिला हूँ। आई, महिला? आई, साड़ी तो नहीं पहिने हस। अउ यहाँ चूड़ी तको नहीं पहिने। कथे, एकर घर में महिला नहीं है, सब है। सब महिला। अच्छा, करता धरता। हाँ, महिला माने बर्तन मजइया, झाड़ू पोछा करइया। घर के, घर के। काहे तैं जाबे ना, तेकर घर दुआर के तैं संभालबे। मस्त छेरिया बोकरी के दूध दही पीहा खाहा, शरीर बनाहा। ठीक। हफ्ता में एको दिन कुकरी वाले लाए करही ना, जो छेरिया का मारी है घर के तो छेरिया। वो लेके आओ। वो दे, करिया लाल का चाही, सब चीज मिल जाए। त ओला काय करहूँ मैं हा? पियाबो। आई तोरा लाज लगथे? हाँ। एला डौकी मन थोड़ी ना पीथे। हाँ, पीथे डौकी मन। छेरिया चराए जाहा, त गोड़ हाथ पीरा है। वही में टानिक के बजाय त मैं हा थोड़ी न जाहूँ छेरिया चराए। ओकर तबियत खराब होही त तुही चले जाए ले परही, त कइसे करबे? तुमन ह मोर बाबू कना बात कर लेना, फालतू वाला बात मत कर मोर कना। सुनो, सुनो, तो कसम आ जाए, तो माँ कसम, भगवान कसम, ईमान से। मोर मितान के दिल नहीं टूटना। मोर मितान के दिल नहीं टूटना चाहिए, मैं कुछ नहीं जानों, बता। तोला उही लड़की चाहिए, बात खतम वाला सिस्टम होगे तोर कर। ओइच बात हे। मैं लपर झपर नो हूँ। वो दे, मोर मितान दूध पिए हे। बताओ। बता दे। अउ? कर दिया लगा थे। अउ ओखर बाद के अंतरक तू बता दो मितान। ले न तहीं बताना हे। मोको नहीं आए। मोला कहे छी, गुटखा खाए ला छोड़ दे। नहीं। सेंट नी पसंद एखर, ढूंढ ले कोई और तैं। महू एक साल म एक दिन होली तिहार के दिन, ओहू ला मैं एक चम्मच तोला दुहूं 2:45 बजे। तब ते पीबे। मतलब सुवारी वाले का भी यार, पैसा बचा रहा है। ए, तो भाग खुल के मितान। बात कर रहा था, वो आके मितान। तू बात कर, कहूँ मितान, मैं निकला, तू कहे था, वो तैयारी भी करना है। अरे, तुम तैयार डीजे वाला चेताना है। मैं बिहाव की तैयारी करत हूँ, पूरा सब चीज। मितान, तू बात कर लो, जो भी क्लियर है, तेरे बात का। बात करत हूँ मैं। लेनी देनी तको बात कर दे। तैं तैयारी कर। बाप के जो भी है, सियान के जो भी है, बैंड पार्टी वाली चेता दे रही। चेता दो, बैंड पार्टी चेता दो। चेताबे तब हो। 5 किलो मुँह बुरवा दे। मैं सेटलमेंट कर देता हूँ। ठीक है। 5 किलो मउहा बोरवा। कइसे हे मोर मितान ह? एक नंबर के लपरहा। वो ह ना, छेरिया दूध पी के शरीर बनाए हे, जाबे तुहाँ राज करबे। सुन डरे। राज करबे। 5 किलो मउहा बोरवाहाँ कहत हे भाई। अउ बरात लेगही त सब ल काला पियाही खवाही, आजकल दारू बिन तो नाचे नहीं। मोर मितान उसने आदमी पाच नहीं। ना मोला नहीं चाहिए। करिया मितान कहत लगे। वाह, अतेक करिया कना कोन चाही गा? कलकलहा बात करत हस ते भी हे। गाढ़ा दूध पिया हे, गाढ़ा दूध। त दूध पी के का करहूँ? तहूँ शरीर बनाबे, अउ का करबे? शरीर बनाहूँ। अउ का का लेन देन हे? पाँच ठी कम से कम छेरिया देहे नहीं तोर दाई ददा ह। या, ओमन तो सूरा पोसथे, त छेरिया ल दे के का करही? छेरिया कना पाँच ठी दे देहे, दू ठी सूरा का बेचही त पाँच ठी छेरिया आ जाहे, दू ठी छेरिया का बेच देहे तोर बाबू ल कह दे। सूरा महंगा जाथे का? त चार ठी सूरा का बेच के पाँच ठी छेरिया ले लेहे। अब दे देहे दाइज म, ओला कुछु मत देहे। एक ठी टिकली मत देहे, एक ठी घड़ी मत देहे। ओका पाँच ठी छेरिया चाही। तो गाढ़ा दूध पियाही। ले, जब के बात तब, अभी मैं जावत हूँ। ठीक हे? हाँ। जय जोहार संगवारी हो, आप मन के बीच म नवा नवा वीडियो आथे, सुघर सुघर अउ नवा नवा कलाकार के साथ म। त आप मन ह सीजी शेखर ला लाइक करना झन भुलाओ, सब्सक्राइब करो और बेल आइकन के घंटी ला दबाना झन भुलाओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।